जय जवान जय किसान। एक दिन में ना होला लेकिन एक दिन जरूर होला। देखन में छोटन लगे घाव करे गंभीर। एगो मकई के पेड़ बोआल आ एगो मकई के पेड़ में देखी दू गो बाल धइले बा। नाहियो होई तो ओमे अनगिनत होई। मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरा मोती, मेरे देश की धरती। देख ली पानी पटावल जाता, मकई में भी पानी पटावल जाता। बारिश ना भइला के चलते सारा फसल में बुझी जे नमी के कमी आ गल बा, जौना के चलते पानी के पटवन कइल जाता। देखी एक ही गो पेड़ में दू गो बाल के कितना सुंदर सुंदर बाल आयल बा। अब मकई तैयारी पोजीशन में बा। ए समय में पानी दियाल तो ऐसे फ़ायदा होई कि दाना बढ़िया होई, दाना में वजन में कमी ना आई। इ सतपुतिया झिंगुनी बा, देख ली बतिया एकर कितना खूबसूरत प्राकृतिक के एक एक चीज़ कितना निराला बा। ओमे रूप रंग इ सतपुतिया के बतिया है। वही मकई में बोअल गरला जौन देखी गर्मी इतना ज़्यादा बा कि देखी चेहरा कैसन हो गल बा धूप से चारों तरफ एकदम। आ उहो मकई में कांत बहुत ज़्यादा होला।